केंद्रीय सरना समिति सिमडेगा का तत्वाधान में महादेव सरना भवन कर अखरा में करम पूजा धूमधाम से मनाल गेलक, जेकर में सरना धर्म के माने वाला मन का संगे संग सदान बेटी छुआ मन भी करम गोसाई कर उपवास रह के पूजा पाठ विधि विधान का संगे कर ली। पहान बाबूलाल द्वारा करम कर कहनी सुनाल गेलक और सोब उपासीन मन करम पूजा कर ली और रात भर करम कर गीत गाय के अखरा में ढोल मादर का संगे करम गोसाई का सेवा में गीत गाय के पारंपरिक रीति रिवाज से नाचते बिहान करल गेलक। उकर बाद सोब उपासीन मन बिहाने करम राजा के विधि विधान का संगे उके क्षमा मांगते विसर्जन कर ली। कार्यक्रम में केंद्रीय सरना समिति कर अध्यक्ष हरीशचंद्र भगत, विश्व हिंदू परिषद का जिलाध्यक्ष कौशल राज सिंह देव, नंदलाल उरांव, संदीप नाग, सुबोध उरांव, युगल किशोर बड़ाई, धनेश्वर उरांव, पूना बेसरा उपस्थित रहे। कार्यक्रम के सफल मनाए में माघी उरांव, सचिव विजय उरांव, बिरसा मुंडा, खुनवा उरांव, संजय उरांव, अनुराग उरांव, सिकंदर सिंह, दिनेश किरकेट्टा, संदीप किड़ो, मनीषा उरांव, प्रदीप उरांव, परमेश्वर उरांव, अनुपमा कुजूर सहित औरो मनक अहम भूमिका रहलक। आज हमरे भादो एकादशी के सरना पूजा स्थल सिमडेगा में केंद्रीय सरना समिति कर माध्यम से हमरे करम का त्यौहार मनाती। कर में करम कर मेन उद्देश्य है कि हमरे कर पूर्वज मन कर कथा में जे करम राजा कर सेवा कर लग कर हर बिगड़ल माने करम किस्मत जो है से सुधीर के लख है और जे भी अपन मनोकामना लेकर के करम राजा कर सेवा कर लें, चाहे पुरुष हो या स्त्री हो, तो सबकर मनोकामना पूरा होला। जैसे उपास नौ कन्या मन है मन अपन अच्छा बर कर अथी कर लें तो मन के भी अच्छा बर मन के मिलक और जे मन कर हर तरह से कितनों मेहनत करत है लेकिन कुछ मन कर उत्थान नहीं होते रहे, उमन करम राजा कर सेवा कर लें और उमन कर उत्थान होलक। से ले हमार पूर्वज जे हमरे के माने बता है से अनुसार आज हमरे ये सरना पूजा स्थल में करम राजा कर विधिवत हमरे करम डाली काट के लान ली और यहाँ स्थापित कर ली और इकर अथी करत ही उकर बाद में पूजा कर बाद में कैली के विसर्जन करब। और हमरे मन डीजे बाजा वगैरह नहीं बजेला, हमरे मन एकदम प्राकृतिक पारंपरिक जो बाजा है, नगाड़ा है, मांदर के थाप में और ओरिजिनल गाना गाय करके हमरे डांस करी है नहीं। तो आज मैं सिमडेगा जिला केंद्रीय सरना समिति का तरफ से जितना आवल मन के सबके जय जोहार करत हो, जय करम जय धर्म और हमरे कर अनुसरण करें और ये परंपरा के बचाए रखें। और डीजे बाजा कर हमरे विरोध करीला। चढ़ी सरना समिति द्वारा करम पूजा महोत्सव कर आयोजन करल गेलक, जेकर में मूत गोतिया कर रूप में एएसपी सुरेंद्र कुमार झा उपस्थित रहे। उनकर द्वारा फीता काटते और दिया जलाते कार्यक्रम का शुरुआत करल गेलक। चढ़ी सरना समिति कर केंद्रीय अध्यक्ष बबलू मुंडा द्वारा मूत गोतिया एएसपी सुरेंद्र झा के सोल दे के सम्मानित करल गेलक। पूजा समिति कर अध्यक्ष सबलू मुंडा द्वारा करम गछ दे के उनके सम्मानित करल गेलक। हुए विशेष गोतिया कर रूप में जेएमएम कर महिला नेत्री महुआ माजी उपस्थित रहे। उनके समिति कर नीतू लिंडा द्वारा सोल और करम गछ दे के सम्मानित करल गेलक। इकर बाद अखरा में पहान द्वारा करम राजा कर कहनी सुनाते पूजा पाठ विधि विधान से करवाल गेलक। उपासीन मन करम पर्व के विधि विधान से करल पाछे रात के अखरा में जैम के नृत्य गीत कर आयोजन करल गेलक, जहां सब उपासीन द्वारा रात भर पारंपरिक रीति रिवाज से गीत संगीत कर आयोजन करल गेलक और बिहाने विधि विधान से करम राजा के विसर्जन करल गेलक।